कराभ्यां परशुं चापं दधानं रेणुकात्मजं जामदग्न्यं भजे रामं भार्गवं क्षत्रियान्तकं नमामि भार्गवं रामं रेणुकाचित्तनन्दनं मोचितं वार्तिमुत्पात नाशनं क्षत्रनाशनं भयार्तस्वजनत्राण तत्परं धर्मतत्परं गतगर्वप्रियं शूरं जमदग्निसुतं मतं वशीकृतमहादेवं द्रुप्तभूपकुलान्तकं तेजस्विनं कर्तवीर्यनाशनं भवनाशनं परशुं दक्षिणे हस्ते वामे च दधतं धनुः रम्यं भृगुकुलोत्तंसं घनश्यामं मनोहरं शुद्धं बुद्धं महाप्रज्ञां पण्डितं रणपण्डितं रामं श्रीदत्तकरुणा भाजनं विप्ररञ्जनं मार्गणाशोषितां ध्यंशं पावनं चिरजीवनं य एतानि जपेन्द्राम नामानि सकृती भवेत् इति श्री परम पूज्य वासुदेवानंद सरस्वती विरचितं श्री परशुराम स्तोत्रम् संपूर्णम्।